जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन। मैं सोनिया निषाद स्वागत करत हूँ आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल हमर छत्तीसगढ़ी ब्लॉग में। अउ मैं विनीता साहू, मैं एकर पुचपुची संगवारी हरों। संगवारी हो, आज हमन आए हन हमर गांव के पास में झांकी लगे हुए हे भेंडरी, जेला देखे बर आए हन। देख सकते हो संगवारी हो, शाम के समय हरे, लगभग कितना टाइम होए हो? 6 बजत हे। अभी 6 बजत हे और इतना भीड़ के बीच में लाइन लगना पड़त हे संगवारी हो। भीड़ इतना है कि एला मैं अपन लोकल कैमरा से नहीं दिखा सकत हूँ। हाँ संगवारी हो, कतना भीड़ है तेला मैं ह बैक कैमरा से दिखाए के कोशिश करत हों। फिलहाल ये जगह में तो उतना ज़्यादा लाइटिंग नहीं है, आप मन दिख पाही कि नहीं, फिर भी मैं दिखावत हूँ आप मन बैक कैमरा से। संगवारी हो, देख सकते हो, एमन हरे मोर साथी, एमन मोर साथी आए और इतना ज़्यादा लाइन लगे है, देख सकते हो आप मन। हाँ, हमन अभी 200 मीटर की दूरी तक जाना है संगवारी हो, ये लाइन में लगे लगे। बहन सुन ना, बता सकते हो यहाँ पे कि ये जो भेंडरी में जो झांकी बने हैं, वो कौन से थीम में बने हैं? भेंडरी में जो झांकी बने हैं बहिनी, हाँ? मैं संगवारी मन ल बता देना चाहत हूँ कि ये बने हैं हिंगलाज देवी के मंदिर, जो कि जो मेन मंदिर है वो माता के मंदिर है पाकिस्तान में। तो ओला यहाँ पे हमर भेंडरी गांव में हमर भाई बहिनी मन ह हमन ला हमर तक पहुँचाए के लिए बनाए हे। बहुत अच्छा काम करे हे, ओकर दर्शन के लिए हमन अभी जात हन। तो बस। अच्छा, ये मंदिर मतलब पाकिस्तान में है? पाकिस्तान में बसे है हिंगलाज देवी के मंदिर। हाँ, हाँ, हाँ। हाँ। जी हाँ, हर हिंदू के जाना पॉसिबल नहीं। हाँ। है ना? ये तो बहुत अच्छा काम करे हे, जेकर लिए हमन ला सैल्यूट करना चाहिए ये गांव वाले मन ला, हाँ। कि हिंगलाज देवी मंदिर के, देवी माता के हमन ला दर्शन करे के सौभाग्य मिलत हे ओकर मन के जरिए। ये गांव के भैया मन ह बहुत अच्छा सोच के हे। ये 2 साल पहली, मतलब लॉकडाउन से पहले। हाँ, वैष्णो देवी के मंदिर बनाए रहिस हे। अउ ओकर पहली मध्य प्रदेश में है मैहर के शारदा माई, वो बनाए रहिस हे। हाँ, तो ये तो अभी थोड़ा एक्साइटमेंट है जाए के, देखे के। और चलो प्रार्थना करथन। चलो, जय माता दी। मिलथन आप। जय माता दी। संगवारी हो, हमन लाइन लग के इतना थक गया ना, हाथ पैर दर्द करत हे, लाइन लगे लगभग आधा एक घंटा हो गया ना यार। हाँ, 1 घंटा हो गया लगभग। 6 बजे खड़े हैं संगवारी। तो हमन टाइम पास चना खात हन संगवारी हो, देख सकते हो आप। अभी हमन ये यहाँ पे पीछे देखो आप मन, चंदन चांदनी मिष्ठान भंडार, जौंदी के रवैया हरे मन, जो कि यहाँ पे मिठाई के मिष्ठान स्टॉल लगाए हुए हैं। कैसे लागत है बहिनी? अब बड़ थकासी लागत, चना से काम चलत हे गा। पानी पी, पानी, पानी, पानी। यहाँ पे पानी सेवा की भी सुविधा है संगवारी हो, देख सकते ला। पानी पिलाया जा रहा है श्रद्धालुओं को। ये तो बहुत अच्छा काम है। बहुत अच्छा काम है। आपके काम की सराहना की जाती है। पानी वो सियान पैसा के नो है। ठीक है, ठीक है। बोलो पहाड़ों वाली मैया की जय, हिंगलाज देवी की जय। चलो संगवारी हो, दर्शन करथन माता हिंगलाज देवी के झांकी के। ये नज़ारा जो है बाहर से जितना आकर्षक और रोचक लगत है ना संगवारी हो, उतना ही इतना रोचक और स्पीचलेस कर देने वाला नज़ारा अंदर ला देखे के बाद मिलही आप मन ला। यहाँ हजारों श्रद्धालु मन आके दर्शन करके चले गे हे संगवारी हो, और जिन श्रद्धालु मन ह दर्शन नहीं कर पाए हो, ओ मन ह मोर वीडियो के माध्यम से दर्शन करके आशीर्वाद प्राप्त कर ले हो। देख सकते हो संगवारी हो, ये नज़ारा कितना ही आकर्षक लगत हे। शुरुआत में बजरंग बली जी की मूर्ति विराजमान है, जो कि मन ला मनमोहित कर देने वाला है। अब हमन ह धीरे-धीरे सीढ़ी से आगे गुफा की ओर बढ़त हन संगवारी हो, जिहां हमर मन के भव्य स्वागत ये परेतिन दाई मन ह करत हवे, जेला आप मन देख सकते हो। एकर आनंद प्राप्त करो संगवारी हो आप मन ह। गुफा के अंदर सर्वप्रथम गणेश जी विराजमान हे, जहां सुग्घर लाइट के डेकोरेशन करे गे हे, जेकर से गजानन महाराज जी और भी सुंदर और आकर्षक लगत हे। जय गणेश भगवान। गुफा से बाहर के नजारा देखो संगवारी हो, जेमे ड्रैगन जंपिंग झूला, डिस्को झूला जैसे बहुत सारे संसाधन आए हुए हैं, जो कि कोनो मेला से कम नहीं लगत हे। माँ अम्बे जी के विभिन्न रूपों के दर्शन। जय माता दी। के नजारा देखो संगवारी हो, ये हरे शीतला माता तालाब। झांकी ला इतना बड़े बनाए गए हैं ना, जेला अच्छी तरीके से घूमबे ना तो आधा घंटा के समय लग सकथे, और भीड़ भाड़ वाले समय में 1 घंटा के। लेकिन सच बात बताओ संगवारी हो, हमन इतना भीड़ भाड़ वाले समय में आए हैं ना कि हमन ला घूमे में लगभग 1.5 घंटा से भी ज़्यादा के समय लगे है। और बार बार अनाउंसमेंट में बतावत है कि पहली दिन के अपेक्षा यहाँ पे चार गुना ज़्यादा भीड़ है। ये जो है ग्राम पंचायत भेंडरी के परिसर हरे, जेकर छत में माँ नैना देवी धाम विराजमान हे, जेला के हमन ह दर्शन करे के लिए जावत हन अभी। कृपया जूता चप्पल बाहर रखें, ये इंस्ट्रक्शंस के फॉलो करो आप मन ह। मंदिर ला इतना भव्य बनाए गे हे ना संगवारी हो कि माता रानी के दर्शन करके हमर जीवन धन्य धन्य हो गे। जय माता दी। अब एकर आगे हमन ह वो मंदिर के दर्शन कर पाबो, जहाँ पे विश्व प्रसिद्ध भगवान श्री जगन्नाथ, बलभद्र दास और माता सुभद्रा जी विराजमान हे। ये मंदिर के क्लियरिटी से अंदाजा लगा सकथन कि ये मंदिर ला बनाए में कितना ज्यादा मेहनत लगे होही। जय जगन्नाथ धाम। पेड़ पौधा मन में इतना मस्त लाइट के डेकोरेशन करे हे, जो कि शोभा ला और बढ़ावत हे। भाजी। वाओ, जबरदस्त दिखत मैडम, सही एकदम उल्हो उल्हो। अरे तो का मुनगा? हाँ, मुनगा ही हरे। जबरदस्त सीन हे संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे झरना बने हुए हैं। यहाँ थके के बाद में थोड़ा देर बैठ के आराम करे के भी सुविधा हे संगवारी हो, जैसन कि आप मन देख सकते हो, श्रद्धालुगण मन ह बैठ के आराम करत हे। ये झांकी में दो जगह ओवरब्रिज बने हुए हे, जिहाँ से गुजरे के बाद में एक अलग ही आनंद के प्राप्ति होथे संगवारी हो। अब हमन ह धीरे-धीरे बढ़त हन बाबा भूतेश्वर नाथ महादेव की ओर, जहाँ नारियल के स्टॉल भी लगे हुए हे संगवारी हो, जैसन कि आप मन ह देख सकत हो। बोलो भूतेश्वर नाथ महादेव की जय। जय मनसा देवी। बोलो हिंगलाज माता भवानी की जय। ये हरे 51 शक्तिपीठ में से एक माता हिंगलाज भवानी, जो कि पाकिस्तान में विराजमान हे, जेकर साक्षात दर्शन हमन ह ये झांकी में पधार करके करे हन। आप मन भी दर्शन करके आशीर्वाद प्राप्त कर ले संगवारी हो। बोलो एक बार फिर से हिंगलाज माता भवानी की जय। माता हिंगलाज से प्राण रक्षा की प्रार्थना की थी। माता ने क्षत्रिय को ब्रह्म क्षत्रिय बना दिया, जिससे पशु गुफा ल बहुत बड़े बनाए गे हे संगवारी हो, जेला देख के ऐसे लगत हे जैसे कि राजा महाराजा मन के जमाना के हजारों वर्ष पुराना गुफा हरे, जेमे कि बहुत ही सुंदर सुंदर कलाकृति भी करे गे हे। बोलो वैष्णो देवी की जय। माँ वैष्णो देवी हिंदुस्तान के केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर के भीतर त्रिपुरा पर्वत के कटरा में विराजमान हे, जेला आप मन ह ये वीडियो के माध्यम से दर्शन करो संगवारी हो। काली महाकाली के नाम से एक अलग ही शौर्य और साहस से भरा हुआ एहसास होथे संगवारी हो। माँ काली की कृपा सदैव आप सबके ऊपर बने रहे। जय माँ काली। देख सकते हो संगवारी हो, नीचे मस्त खाए पिए के इंतजाम भी हे और नान नान लइका मन बर खेल खिलौना के भी स्टॉल लगे हुए संगवारी हो। और ये घूमत घूमत हमर मन के पूरा हालत खराब हो गे संगवारी हो। रात के लगभग 11 बज गे हेवे। देख सकते हो संगवारी हो, मस्त झरना के नजारा हे। कहे जाथे कि ये झरना में चरण स्पर्श मात्र से ही गंगा मैया की कृपा होथे। आपके अशुभ समय ह शुभ समय में भी कन्वर्ट हो जथे। गंगा मैया ह आशीर्वाद देथे कि आपके जीवन में सुख समृद्धि के दिन दुगुनी और रात चौगुनी के वृद्धि होही। तो फिर बोलो गंगा मैया की जय। भोलेनाथ अपन पुत्र गणेश जी के साथ में बोलो हर हर महादेव की जय। अब हमन ह आगे बढ़त हन वो गुफा की ओर, जहाँ पे माँ शेरा वाली विराजमान हे। जी हाँ, माँ शेरा वाली के दर्शन से पहले भगवान श्री रामचंद्र जी के दर्शन होइस हेवे। फिर माता शेरा वाली के दर्शन करे के सौभाग्य प्राप्त होइस हे संगवारी हो। बोलो माता रानी की जय, बोलो सांचे दरबार की जय। ये पूरा बाहर के नजारा हे संगवारी हो, जहाँ पे विशेष अतिथि, मुख्य अतिथि मन के आदर सत्कार करे जाथे और सब श्रद्धालुगण मन ह बैठ के यहाँ पे जो कार्यक्रम होथे ओकर आनंद उठाथे संगवारी हो। ये वीडियो बनाए में बहुत मेहनत लगे हे संगवारी हो, तो फिर वीडियो अच्छा लगही तो फिर ओला लाइक करहू और शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो, काबर कि आप मन तो माता रानी के दर्शन करके आशीर्वाद प्राप्त कर ले हो, तो फिर शेयर करके जम्मो संगवारी मन ला भी आशीर्वाद प्राप्त कराओ, माता हिंगलाज देवी भवानी के ये झांकी के दर्शन कराओ और वो मन ला भी आशीर्वाद प्राप्त कराओ। वीडियो में जेन संगवारी मन नवा होहू, ते मन ह मोर चैनल सब्सक्राइब कर दुहू। फिर मिलबो अगले व्लॉग में कुछ अच्छा कंटेंट के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी।